बातें है भाई। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा। धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा ला, टूरी तोरे चक्कर म रे। मैं तो धोए गे जी, एती आ तो, एती आ ना। काहे जी, अब बाहरत हों तेला बाहरन देबे। अरे आ ना। मांजे धोए बर बाचे हे सबे ह। दिन भर मुही तो पुता ना मार दे। मैं मारत कति जाबे। ए, बैठ तो। का हो गे? बैठबे, चल एक ठो बात बता, बैठ। चल गोड़ चपक। ए जी, रोज रोज के इसने गोड़ हाथ ला चपकवाथा चपक। ले ना चपक ना, फिर आज गोड़ हाथ तो कितना काम करता हूँ। अच्छा से फिर आके दिक्कत देती है दीदी मेरा। एको दिन मोला चपकथा गोड़ हाथ। रोज रोज के अपन गोड़ हाथ ला चपकवा रोज रोज काम करत होता। वाह, भारी करथस, मांजना धोना ल मैं करहा, कपड़ा ल मैं कांचहा, अउ पोछा मैं लगाहा, अउ बहारहा बटोरहा मैं, रांधा रहा मैं, अउ भारी बूता करथा। अउ सीढ़ी में रोज चढ़ चढ़ के तोर कपड़ा वाला सुखोथा ते नो मैं हा। तो कांचथा तो मैं हा ना, सुखोए भला ठोके चल देथा, तेहा तो बूता करथा। हाँ, चल, चल ले। अउ माथा उथा थोरे चपक दा भूरी। नहीं, नहीं लगे। तो ले गला चपा दे थोड़ा। छोड़। पागल उगल हस का? एको दिन तो मोला अपन मन के करन दे कर। अपन मन के सब काम ला करथस। अउ सुन ना भूरी। काय? अउ नवा साल आने वाला हे। हाँ। तो ये चाली कहाँ जाबो पिकनिक में? पिकनिक में? हाँ, वो साल गे रहेन त बिक्कट मजा आए रहिसे। मोर पाँव परा दादा, वो साल के मैं हा अभी तक ले नहीं भुला हूँ वो दिन ला मैं हा। का काम करे हो तुमन हा? का करे हन? का काम करे हो करत हस? का करे हन? नहीं याद हे तोला, का करे रहे? मोला का याद रही, मैं पी डरे नंगा तक दूसरा हाँ, उल्टी करत रहे, ओ जग पट ले गिरा, ओ जग पट ले गिरा, अउ हमन हन संभाल घलो नहीं सकत रहेन। तो ले ना भूरी, ये चाली नहीं पिया, ए नहीं पिया। मैं पाँव परा तोर। नहीं पिया। नहीं, तोर जुबान ऊपर मैं विश्वास नहीं करा। ये कैसे नहीं पिया, सही तो पाँव हाथ जोड़ा, लेकिन नया साल इसने व्यर्थ थोड़े जान देबो। एक तो साल भर में एक दिन आथे, त अहू ल सोझे जान देबो जी। व्यर्थ तो जान नहीं दन, फेर ओसने काम मत करबे दादा, मैं भुगत गया हूँ भुगतना ला। नहीं करव कहा था, तो भरोसा नहीं तोला मोर ऊपर हो। त का दुए झन मनाबो? अरे, ओ साल गे रिहिस ना, ओ चाउमीन, ओकर बाई जमुना। अच्छा, हाँ, जमुना, हाँ, दो में हवय। हाँ, ओहू मन ला पूछबो। अउ तहर ओमन कहाँ कहाँ ते पैसा कौड़ी होही त जाही, अउ नहीं होही त नहीं जाए। अउ तैं मत देबे, त ओ दरी पियाए रहे सोला, चाउमीन ला। अरे, ओ बेचारा मोर बचपन के संगवारी, नानपन में एके संग आंगनबाड़ी गे हन, एके थारी में खाए हन, एके गाड़ी में घूमे हन। तो बाथरूम में घुसरत हो एके संग। ओ बाबा लग एके संग चल, बाही भट्ठा कती ते। बाही भट्ठा कती। त भूरी, ई जगह बहुत बात कर रहे, ओकरो कर पूछ लेथन, ले मजा आतो पूछ। ए, दादा, दादा, मत जा, मत जा। पढ़े हस? ए, पढ़े रहे हो, पाँचवीं, पाँच के फेल होई। पाँच का फेल। अउ लिखबो नहीं ओमा, ओ के किलो, का कहिथे, का कहिथे जी? का? के किलो कुकरी लेबो तेला, लहसुन, हाँ, ले ना, मैं जानत हूँ, 10 किलो करवा दे कुकरी ला। हाँ, ओ दरी ले रहे, 5 किलो खा सके हस? अधरहा नहीं तो, एक फल चीख ले, तो पेट हा भर गे, मैं नहीं खा सकूँ। ओ, ओ। सुन, वो चाहे 5 किलो करवा रहे, तो मोर कोटा से कम हो गई, मैं 10 किलो खाता हूँ। तेरा ना तो चाहे एक फल खा रहे, 10 करवाना था। तो बात में नहीं आ, तो रिझी रिझी बात में, ऐसने मत मुखिया, मैं जहाँ तब बच जाऊँ और लिख के यहाँ, समझ गए, अनपढ़ नहीं तो। हाँ, चल, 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 चल। चल, बाहर ही रख दे, थोड़ी सी, चल। साले ला साइकिल ला मैं लेहे बर ले डरे हंव, काम बुता एक ठिन जाथे, अहू मोर ससुर ह साइकिल ल दे दहेज म। अरे कुछ बाइक वाइक कार वार देतिस त कुछ काम आतिस। त साइकिल वाइकिल निपोर दे दे हे यार। त इस साइकिल ला पोछे देबे कि अउ घर कति मोर डहर काम करे लग गे हो? मैं काम करी हंव त तोला का चीज बर लेके आहूं मैं? चल ना, मैं भात ला पसाहूं, एक कन सब्जी ला खो देबे। वाह, त भात लागू पसो ले, ओकर बाद तहीं खो देबे ओला। तो खिचड़ी बन जाही। खिचड़ी खा लेबो आज, कोन से मन बड़ी बात हे? त साग तो पहिला हो जाही। चाउमीन? हाँ भाई। अरे, काय काय बातचीत चलत गा जगह, भौजी हे तोर गा, भारी गा। बातचीत वो घर के गा, पैसा लागत हे तो दे आज का गा दे। साले, कोनो काल के वो दिन 2 रुपये के डबल रोटी ले देन तो मैं तेनो ला एकदम 2 रुपये में खर्चा कर दे। अरे भाई, 2 रुपये के कारण आजकल चाकू छुरी चल जाथे। तो चलाबे का रे? ले, चला, चला ना रे। धार नहीं हे गा। भोकला हम रेत दे गला ला। अरे यार, तो यार, दे दे बन भाई, 2 रुपये लागत हे तेला यार। हम का सोच के आए न, का करथस जी? का सोच के आए? हम तोरे भलाई बर मरथन, त हम ही लेहे कथस। घर वर में कुछ सुन ना जी, चाउमीन भैया, डबल रोटी हुआ बेचथे का? जाना नहीं, वो दिन लेगे रहो थोड़ा। हाँ, हाँ, अउ सही ना आत रहिस ना। हाँ। ते नेकरे घर के ताय साले भोसला के। अरे, ओखा बात में दारू पियत रहे जाने। मोर पैसा के दारू रहिस हे, चखना रे कहाँ करिस हे, उहू मिले कैसे बा? 2 रुपया के मही हा, बोलत ही सही हा, है ना? हाँ। मैं चखना ले कहाँ इसी की, अउ लाभ कुछ नहीं जाने। अबे, ये सब ला छोड़ भाई, बहुत पैसा के जगह था। नवा साल आवत हवय, तो कुछ भूख सुरता हे रे? हाँ ना भाई, नवा साल आवत हे, नवा नवा कपड़ा पहिनबो, केक काटबो, अउ का? एमा अउ का सुरता करे के बात यार। देखे, कर दी ना छोटे मुँह छोटे बात। साले जमीन के रेंगइया मन का जानही जी, तभे कहा दे हमन दूनों झन चल देबो, काफी हन कहिके। त का तुमन ऊपर ही ऊपर ही ठका गा? देखो, बोलना होत नहीं है, वो देखता था, सुई के एक तो छत ले जाथे, हमन अच्छा, कोकड़ा खात होगे, हाँ? हाँ, तेरे साले, सीधे कोकड़ा का मुंह है, कोकड़ा, कोकड़ा की बात करते, तभे सीखा होता है, छोटे आदमी। घर गोठिया का आता है, मोरे घर में आके मोरे घर पॉइंट ला गोठियावा ना, काय लान फंद होती होती देख ना, अंते तंते गोठिया देथे ना, बात ला समझे नहीं। तभे कहिथंव, छोटे आदमी छोटे गोठ बात करबे रे कहिके। काय कतेक मन बड़े है क्या एकदम? सुन तो जी, एतिया, कहूँ आ चाउमीन भैया। दे, तहीं बोल लेला। ये नहीं समझे, साले है ना, ढेकर का एती सुना, काली नवा साल है। अगले साल बने मनाए हवन। हाँ। त ए साल सोचत रहेन, अच्छा से मनाबो नवा साल ला, अउ दारू पीना नहीं हवय। ए, त नवा साल मजा का आही गा? सुन, सुन, एतिया, एतिया। मोर पास प्लान है, मोर पास प्लान है ना रे। का जी के प्लान? सब पैसा मोर घरे को है। अरे, ऐसे कुछ नहीं है रे। का? वो जानी दारू पिए रहे ना, हाँ। नहीं जान कहा थे जानी। हाँ। त ऐसे करबो हमन ह, स्प्राइट वाला डब्बा लेबो। हाँ। अउ ओमा ना मिला देबो। हाँ। अउ मस्त त फेर ना धीरे, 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 धीरे का बोला था? नहीं गा, स्प्राइट चलही ना, स्प्राइट पी सकथन ना। त स्प्राइट कैसे नहीं पिया? हम तो बना ला दू ठा डब्बा। हाँ, ले, ठीक है। तुमन ह थम्स अप ले तू, तुमन पी लो, हमू मन पी लेबो ना पूरी। हाँ। ले ना बंद ही गा। हाँ, हाँ। काम करथे ते बाबू, मैं बतात हूँ। तुमन का जानही यार, तुमन थम्स अप एक ठा डब्बा दे देबो। एक ठा हमन ह, एला नहीं पीना है, एमा हमर पर्सनल थम्स अप जूठा है कि देबो। ठीक है। हाँ। तो यार। वो सब तो ठीक है गा। हो गई। ना, का है ना भाई, पैसा को सुन चाउमीन भैया, आधा सामान ला तैं लानबे, आधा ल हमन लेगबो। हम एक ला लेगथन, उहू दरी सब्बे लेगे। ए, ना बन जाही गा, मैं कम से मार। टाइम भी होत, तुमन अभी तक कचर कचर करत ही हरी। कचर कचर नहीं है तो। का करना तेला बताओ भाई। चला लिस्ट बना लेथन कॉपी में। अरे तहन लिस्ट नहीं, मैं बता देता हूँ। अरे दिमाग चल, बता दे, चल, चल बता। 5 किलो बोकरा, लिख। 5 किलो बोकरा सुरता रखबे। सुन ना, लेकिन मोर करा अभी पैसा नहीं है, जितने भाई, तेन बाद में दे दूंगा। ये साले, छोड़ ना, तोर माथा में ज्यादा बात करबे। ले बता रे भाई। साले, बतात हूँ ना, देख, 5 किलो बोकरा, हाँ। 5 दर्जन अंडा। 5 दर्जन अंडा। अब बोकरा खाबो त अंडा काबर खाबो भाई? एक छुट्टी ले खा यार। अरे खाबो ना, थोकन मोटाबो अउ ना भूरी। अबे तो नहीं खाना है ना, उतना कर ला। तोर बना मैं है, वो चरोटा भाजी सूखी रखे, रांध देबो साले। कैसे जी? बता। ए, मैं पर्यावरण से खिलवाड़ी नहीं करा भाई, कुकरी चल जाही। ओ सब ला छोड़ा, एती सुना, आधा किलो कुकरी लेबो, दू ठा का कहिथे ओ लहसुन जी, एक ठा प्याज बड़े सही। त आधा किलो कुकरी में का होई गया? कल तो मैं चार झन आदमी ओ दरी 1 किलो ले रहे हैं, तेला उछरा बोकरा ले खा खा के। त ठीक तो है नहीं का, बाँचना भर नहीं चाहिए, खंगना भर नहीं चाहिए का। ए मन ह ना, नहीं जाने यार, लेडीज मन ना कंजूसई करथे ते। ए, आज ना सोयाबीन के बरी खवाओ, घर में एला सोचा कंजूस करथन, तभे तो जेब में पैसा रहिथे हमार, तभे तो मांगथा पैसा ला। हाँ, पिए बना रे। ए, इसनाहा नहीं बना भाई, वो बिल बनाबो ना, तभे तो बनही, नहीं तो सब झन का, इही जग मार काट होथे, नवा साल इही जग मना डरबो। वही मार काट नहीं, मैं सोयाबीन के बरी खान गया हूँ, दोनों भाई चल। बिल बनाबो, बिल, तभी बनी भाई, वो कॉपी में लिखबो ना, तब ओकर हिसाब से पैसा बराबो, तब बनी। क्या? हाँ। अरे मैं तो पढ़े हूँ 12वीं, चल ना। साल ज्यादा नहीं था भाई मैं। ठीक है ना, पहले बिल तो बनान दे भाई। ले बता, चला, हो गए। हाँ, बिल बनाबो, जा, कॉपी पेन ला, जा। अरे आ ना, कतेक बेर लगही हो? ए ले, कॉपी अउ पेन। मोला काबर देथस? दे एती। ए ले, तो जा। ओ माँ, मोर तो अच्छा हैंड राइटिंग बनथे हो। हाँ, बता। अरे कोरा मत दिखना रे, देती दिखना रे। ले बता, ले बता। काला बताही? अंगूठा छाप आदमी एक ठा पढ़े ना लिखे दे नी। लिखे बर धर ले, हुसियार चल। तू तो भुला दे, मोर पढ़ दे। जानथस ABCD ला? वो अब्बड़ कन पढ़े तो ऐसे लगे था। तेन का दिन देखथों था। चला बतावा, के किलो कुकरी? 1 किलो ना? 1 किलो, हाँ। आधा किलो कह रहे हो का जी? आधा किलो कुकरी है ना? कुकरी नहीं गा, मुर्गा। तो कुकरी खाए का होई? हाँ, मैं ल नहीं खाऊं। मैं नहीं बे, वुमेन की घेरे वाला रे। कुछ रहा है, यार, नहीं खाना है वाला। अरे बतावा ना, आधा किलो कुकरी हो गया, लिखा गे। आधा किलो? नहीं, 1 किलो कर दे रे। 1 किलो कर दे, 1 किलो कर दे। चल, 1 किलो कुकरी अउ एक ठो लहसुन। ये नहीं। कैसे अरे यार। चल, रिटायर कर भाई। भगवान रे, तुम नहीं ले। चल, आधा पौवा लहसुन ली। हाँ, आधा पाव लहसुन। हाँ। अउ 10 रुपया ला खड़ी मिर्चा। 10 वाला? हाँ। 20 वाला लेबो। 20 वाला लेबो। हाँ, ले, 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 पैसा हो जाही वो। हाँ, दू पैकेट मिर्चा डालबो। ले दे, मिर्चा खाबो, मिर्चा ले। हाँ। चल। बीमार भी भाई। मिर्चा दू ठा, है ना? नहीं खा सका ना तो ना मुंह जबरदस्ती अब प्याज 3 किलो। दादा। ये सही में सर क्या हो गया? ते 3 किलो प्याज। हाँ, हाँ, बोल ना। दुनिया का आधा आधा मार रहे सुन ना जी, बाँची ते मन घर लेके, घर के थोड़ी लिखवा था, अपन का तुमका। अबे उतना है नहीं बे, वो दुनिया को थोड़ा बाजार है, तेरा मार उर नहीं लगा बे, थोड़ा सा प्याज है, जो प्याज लिखा गे वो। हाँ ना, सब हो गए, दू पैकेट है मिर्ची, है ना? ए, टुर्री मार धीरे भाई। ले ना, एक पैकेट तो लिखे ना, चल, ठीक है, चल। हाँ। सुन ना, सुन ना वो। हाँ, हाँ। एक पैकेट बम फटाका करना, टाइगर, टाइगर बम, टाइगर। कैसे करबे तैं? अब वो तो फोड़बो नवा साल भर वो, का इसने? हाँ, का बोलत रहे? फटाका, फटाका, टाइगर बम। ए, फटाका उटाका नहीं चले। चलो, चुपचाप 1 किलो कुकरी ले। तो भाई। ले बोल। तो बने तो कहा थे। तो चल, फटाका नहीं था, 12 बज के ये लगवाओ, सब चीज तो ठीक है गा। कुकरी उकरी सब लिखवात हवा। जान लो कौन सा काम है, सोसाइटी उसाइटी के नहीं खा भाई नया साल को। अबे कनकी लेगबो रे, कनकी। ए दादा। साले, अबे बिरयानी चाउर लेगबो साले, ऐसे टेंशन में पड़त है। बिरयानी चाउर। तब तो ठीक है रे भाई। हाँ, और इधर करके भैया मत फटाका कैंसिल करे, 12 बजे के डीजे लगना चाहिए। ए दादा। और तू हो ले चल, कैसे डीजे में का होई यार, दिमाग लगा यार। इन जगह मन सरी बेरल पहा दी था, मन पैकिंग काला करबो, है करैया बांगा, करछू, चम्मच, थारी, बट्टा। हो साल हमर घर के रहिस ना। ए दे, हमन तो गाँव भेजवा दे छट्ठी मा, तुही मन बाबू। हमन तो गाँव भेजवा दे, तुमर घर के रही। देख जी, इज्जत नाक मा रोवत हे, हाँ, इमन। ले अंगूरी कहीं नहीं हो यार। सुन ना, सामान उमान ले मन धरही। अब क्या सामान नहीं किथा काला धरही आदमी का? किराया में सब गुड़ाखू डब्बा में भात उतरान था का? ले जी, नाच कहिया रहिस नहीं, ते धर लेबो, नाच बंगरी ते धर लेबो। कसम रांधा तुम। अरे गिलास तो ले आवो भाई, सामान है तुम ले जाओ। अरे चल ना, चल ना, तो धर के फिर मैं जात हूँ। साले ना जमीन के रेंगने वाला ले भाई, जान भी नहीं। ले भाई, ये ले भाई, हमारे नाच कहिया तेरा। कौन जमीन में थे यार हम तो? अरे ले ना रे भाई, अगले साल तहीं लेकर ते हुर ले आवे, कौन से मत कहीं कहीं बिगड़ जाही, धो मांज के दे देबो। इमन चीटे छवा, ये करबो ना तो नवा साल इसने निकल जाही। 2025 ले 26 लग जी जाने, लेकिन ये तो बातें खत्म नहीं हुई। हित मन तो लगा रे भाई। जल्दी चल, करइया और धर लेबो, ये सब ला बिल ला, हाँ, 500-500 चल बरारे लगही, सब फोन पे कर दे, मैं सामान लेबर जात हूँ, ठीक है? ठीक है। हो गए? ले, हाँ, हो जी, जा। हाँ, ले, ठीक है, ले जाओ। 500-500 डाल दे, ठीक है? जान रे भैया, नहीं खा देगा तो 500 का। महुआ। चल, इहे रुक जा, ले, तय रही। नहीं, आ ले जा भैया, ऐसे बात करा थे। चल जी, हम चल। चल। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा। धर डारे कांदा ला, धर डारे कांदा ला, टूरी तोरे चक्कर मा रे। मैं तो आई, आगे से कहता है, आई धर देगा। अबे, एक मिनट, एक मिनट। एकर बारे में तो हमन जिक्र नहीं करेन, लिस्ट में घलो एकर नाम नहीं है, कैसे भुला दे के? अरे, क्या ना? खबर ले, मैं पैसा में जान ना, मुरुती वाली है ना का? तो मुझे बताना चाहिए, लिस्ट हर चीज बता। हो गया ना भाई, पैसा है, ते अपन काम कर। अरे। कछु कहे हो का? कुछ नहीं। हम कहा कि वो खाए पिए, बात आएगा। हाँ, ले चल, ले चल, कहीं नहीं हो है, तहूँ चल। चला। सुना ना, ज्यादा दूर नहीं जान भैया, जंगल झाड़ी में हमला डर उर लगथे। ये दी जग मनाबो, कोई नहीं रहा है, बारी मस्त है। सामान कति हे? अबे, साले, वो छोटे वाला डब्बा नहीं मिलिस हवय। मैं ना, एमा एदे, थोड़ा ऊंचा मिला दिए हूँ। हाँ। थोड़ा थोड़ा मारबो, लेकिन ध्यान रहे ना हाँ, हाँ। कि एती बार उमन ह पिए पाए मत, पानी उनी ठंडा उंडा है के। हाँ। जाने ना? बढ़िया करे भाई, बढ़िया करे चार। पानी ए, नहीं, ए, नहीं होगा, पीबो तो का बाद में का। हाँ, तो क्या है? हाँ, पानी ला दे। कैसे? हाँ, सही में। प्यास लगत हे, दे दे। ना, ना, जान तुमन का, बर्तन उठा, ओती सेटअप करो ना। तुहा पानी लाबो, ये है का है ना? रेक में। हाँ, चल ले, बोल, बोल। के बात चले रहिस ओ, का कहिथे, स्प्राइट के। हाँ, त स्प्राइट नो हे। त का हे? ये घोड़ा मूते। छी, ये घोड़ा मूते नहीं हे। हाँ, त एला हमन पीथन, हमन ला का बीमारी हे, कइसे? का बीमारी हे तुमन ला? तब हे, कइसे मन कइसे रेगड़ा हे। रेगड़ा हे, सही बोले। पियन दे बहिनी, पियन दे, चलो, हमन चूल्हा उल्हा ला बनाबो। घोड़ा मूते अउ रांधे तैयारी करबो, जाओ तुमन कति। कइसन कचर कचर बोले, मार मुँह अंडा, हाँ। चलो, जल्दी रांधे। ला तबे। अरे, कहाँ चखना भाई, माँ कसम देखा था, चखना लाबो ते बची। एला लटपट बचान हो, बहाना मार के। फूल उल पत्ता उत्ता म चघल के पी लेबो भाई। सब एकदम कंजूस किस्म का आदमी हे क्या? अरे, कंजूस नहीं बे, हमर डौकी वाला जानथस ना, भुखमरी खानदान के रे। वो एक कुछ नहीं बचाए उमन। एमा नवा का हे, डौकी तहूँ डराथस, महूँ डराथंव। हाँ, त बात उही ना, त अभी तो नहीं लाए रे, पत्ता उत्ता म चघल के पी लेबो भाई, का करबो? यार, अटक जा छाते। एक तो कुत्ता छाप दारू, त कुत्ता देख के पिए लगी हे। तो कहे का मतलब हे मोर? क्या डाउन करथस यार? ये का नंबर वंबर वन थोड़े भाई, वीआईपी दारू की तो चखना जरूरी थी। साले कुत्ता छाप पिया, कुकुरे टाइप के पीबो। अउ कुकुर टाइप के खराबो पी के नशा में। ओबे तो है, ना, ना, लेकिन ना। चल, नहीं जाओ साले, तहूँ ला, मजा आत हे। दे ना रे, ले चल रे भैया, उठा। चला, चला, चला। ठीक है, बनाबो। नहीं भाई, ये मन अतेक टाइम ले का करे हे यार? कुछ नहीं दिखत। कैसे? लेवा चूल्हा उल्हा बनावा जल्दी। तो जावा नहीं डर लाहू। हमी वाला लावन हो। तो? दे ला दे, मैं रख दे। अरे नहीं, ले, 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 बना ले, बना। एला मैं ऐसे दबा ला है ना, मैं लाडन, के ठलान है बता? एक ट्रिप। नहीं। अरे। आठ ठी। रुक तो। आठ ठी म बन जाई चूल्हा। आठ ठी नहीं होवे वो। तो का एक क्रेन मंगाऊं? 15 ठी। ले ने, एक ट्रैक्टर मंगा देते। फोन लगा दो। एक है बताओ वो। नहीं हो, तीन एक, तीन, तीन, छह, तीन, चार, नौ ठे ईंटा लेके आबे। ठीक है। आ एला छोड़ा, अउ जा तुमन जल्दी कर लेके आओ। अरे यार, तो चल यार, ये पति मैं धरे हो कहाँ थो ना? अरे धरे हो कहाँ ना, जा जल्दी ले जावा। चल भाई, तुमन एती मान धोक रखा। चल फल्ली। निमगा कुसुम, कैसे? निमगा कुसुम चीज है, तैसे एकदम दबा के रखे इसे। नहीं दो, फिर नहीं दो। ले ना दीदी। चल जी, जल्दी काम कर दे। Make way for the boss. लेगा। ये लो। हाँ, हाँ, रखा। कतका बेर म नानथे, मार, एतके बेर म कोई नानथे? बात जंगल में भाई खोजे पड़थे। लकड़ी। ये छलकत हे रे, जल्दी एकर कुछ व्यवस्था जमाए लगही रे। ये छलकत हे ना भाई, हटावत थोड़ी हे यार, डब्बा में हे त यार, एक आदमी तो हालांकि तो कमे तो होही बन बुद्धि साले, बैल। छलकत कम हे, डब्बा में पीछे कम हे, छलकत तो यार। हाँ, साले चुचुरू, चुचुरू रे बेरे। का लाने हे वो? लकड़ी, लकड़ी नहीं। तो वो तो नहीं लेके आ सका, का हुला पड़ी का? लेवन ले, हमन बनात हन, तुमन जाओ, लकड़ी लाओ। हाँ, जाओ। कैसे अल कर हो, कैसे बाबू पी हो के हमन ला टूरी जाके भेजथे। बना रे, बना, बनाओ कर मस्त तू। ए बात ह बनाहा, तुमन सब चीज ला कहा, फिर रांधा कहा, परोसा, थारी वाला सब ला। वो हटा, एक्सीडेंट हो गई करैया। का जान भाभी, 1.5 फुट के। तार एगड़ा कतर के बिलवा नहीं तो देखे सब ना। ये दादा, वो जो 59 का दी साले। 59 नहीं हो, 59 होथे। 59 तक नहीं हो, 60 होथे। लेवा चुपा फेंके, बटन के तुमन के चटर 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 जावा, तुमन लकड़ी लाहा। ए, तुम जाओ ना भाई, आड़ी काड़ी निकल घरों तक, इहों तक। अइसने बेइज्जती कर दी हे मैं नान के। बेइज्जती मत करा भाई, जावा जल्दी। त का पोकर पोकर देखत हस? जावा ना लेके आवा। त हमीच मन सब ला लाबो त नहीं त हमन लाबो। वाह। तुम खाहा बस तुमन। त हमन बनाबो नहीं का? तैं कइसन बहस करथस? तो देख ना कइसे करत हे। एल कहाँ ले उठा के ला लेबे, लाल साड़ी वाली चुड़ैल ला। ए भाई, ए सामान अपन जगह भाई, मोर वाली चुड़ैल है ना, मतलब मोर वाली, तोर वाली माँ है कते। इतनी आ तुम। तुम मना लो भाई, घर वाली है, तुम देखता तो कुछ भी बोला तो। ज्यादा बात कर। सही जना। चल, चल, लकड़ी लाबो। जावन लकड़ी लाहा। अरे हाँ, वो खत्म। दे, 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 दे। एला नहीं छोड़ा की था, तेला मत। देन हम संभाल के रखो ना परी। प्यास लगथे तो पिया दी था, एक चल नहीं आता यार। भूरी ये डब्बा ला वो। तो मत ना वो, माटी तेल है ना। माटी तेल है। सुन तो बहिनी, हाँ। वो बोतल में कुछ ना कुछ है, तैसे लगथे। हाँ बहिनी, काबर एक पैत घोड़ा मुते, एक पैत पानी। मिट्टी, मिट्टी, माटी तेल है बोला। हाँ, माटी तेल अउ पानी उनी हवा, ऐसे गई थे। कुछ ना कुछ गड़बड़ है जाने। कुछ तो हवा बहिनी, वहाँ पिए के तबे मन में एकदम बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। तो मला लुढ़ार के ना, एहे करबो रखबो। अब वो रुका, हमन दुनों झन गुदगुदाबो मन, त ते ह ना, पकड़े चुप ना, धरबे जाने, अउ हमन लुढ़ा के भागा। अउ फिर टेस्ट करके देखबो का चीज। हाँ, वो बनी मिठाई, स्प्राइट कहत रहे, जाने इच्छा होई हो। चला ले आओ जल्दी। चला, ले आओ, चला। हाँ, अब मत भेज भाई, कुछ काम बा, दिमाग खराब। छेना कस तो मुंह हे, जोर देथन अउ का हे? नहीं, दूनों झन के, दूनों झन के। हैं, मत कही। मैं कहाँ छेना कस दिखत हूँ? तो का कस दिखत हस? मैं हीरो कस। ये तो तब ओती जाना अपन देखने का तक मोरे कस्टमर का तक बिलई मुंह के, सुअर मुंह के। ये दादा। हो गे फाइनल। देख तो रे, तो का कहिस सुअर? तोला का कहिस बिलई? गजब बेइज्जती है। तैं का बीच में बोलथस जो? सुन ना। ए, तो डाल। ले, एती आ तो ना, एती आ, एती आ, ते ए पारा ना। मोला करत करा। अच्छा। हाँ, ये अच्छा वाह। एकदम स्मार्ट दिखे। सही में, एकदम स्मार्ट। गऊ। गऊ, आपके मैचिंग में ऐसे करने का मन कर रहा है। सही में एक नंबर का कल। कैसे हरा फिर? बैठना था, बैठना था, स्मार्ट दिख रहे हो जी। स्मार्ट दिख गऊ। सही में, गऊ। लेकिन तहीं बोलथा चातर है कि तू? जब तक आओगे तो बैठे बोलता था, एक बात नहीं तो चीनी बात नहीं, ता एकदम ब्यूटीफुल, एकदम स्मार्ट। मतलब नहीं, नहीं बाढ़ी है। कुछ गड़बड़ लगत हे। अरे कुछ गड़बड़ नहीं पगला, कभू काल के तो अतका मया करत हे। अरे तो धोबी के घाट के। ए कलवा, सुन ना। मैं तोर बर ना आदो करा ना एक ठना गुलाब के फूल लुको के रखे हंव, जा लेके आते। बोलते रहिबे कि मुंह ला बोलन देबे। सुन ना जी, त एक गिलास पानी ले। ए भैया, थोकन चुप रहिबे। महू ला बात करन देबे अपन घर वाला। मेरे प्यारे कलवा, थोड़ा सा बुरी को भी बोलने दो ना। त बोलन जी। कैसे, कैसे ना? भाई, मोला लाज लगत हे। आँखी बंद कर लो। ए गा, ए। बात है बे। अबे, नाश्ता कर, उठा रे। हमारे मांस में। 1000 लगही, मोर हाथ ला लगवा दे। 1000? हाँ। त नहीं, अबे। ए, ओकरे अउ बाटल हरे। देखना हटा दे। अउ वो लाल साड़ी वाली टूरी कहाँ गए रे? भौजी है? मत के इज्जत। अबे भौजी के तो हाँ रे। गे हुई ने गा, लकड़ी उकड़ी तो ले आ। तेल बर गे हुई, हुई दे। तो बाटल रे, बाटल। बाटल तो ले काही का तेल तुमन अपन बाटल ला ओती बर गे रख भुला गे हो, है ना रे भूरी? अबे साले, हमर मकसद ला भुला गे बे। अरे साले। चल, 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 जल्दी खोज के आबो, चल। कन हमर मकसद कामयाब होइस भूरी, भूरी सही में वो। ये बहिनी, ये दे आगे। हाँ, चला। ओती बर लुका के रहनी लेके आ गई। त लेन त खोल ना, टेस्ट करके देख। हाँ, जल्दी कर। पहली मैं पिया। हाँ, त सेकंड मैं कर। हाँ, ले। लेकिन थोक थोक पीहा भाई। कैसने लागिस? बोला, अब रुक, रुक, एकल के पियन जाओ। हाँ, चलो, ऐसे, ऐसे कर। थोकन कैसे लागत? कड़ू कड़ू लागत हे। लेकिन बने लागत हे, जैसे भी लागत। देना भूरी। देना बहिनी, मैं। मौल देवन वो। देनी पोर। ओ बहिनी, तुम कैसे तीन तीन बार दिखत हो? कैसे तीन तीन बार दिखत हो बहिनी? हमन तो चूल्हा ला एक ठा कर रहेन ना, बारे रहेन। ईटा, ईटा चार ठा, चार ठा दिखत हे बहिनी। हे भगवान। ते मोर कलवा एकदम घुरिया। मैं ना मंगल के डौकी हरा। मंगल के डौकी मतलब मोर कलवा ना, ना बहिनी सुन ना। हाँ, बता ना। मुनगा छोटे रहिथे बहिनी, अतका बड़े कैसे हो? मोटा गे हे वो, मोटा गे हे। ए, कोनो जनम में ना पाप करे रहिसे, पुण्य कमाई सब ना भूरी। ले बहिनी, हमन खेलबो। नाचे मन करत हे, कना बाजा में हत। ई, अरे, तनारी ना, मुरी ना, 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 वो। ए, गाने बजा ले। गाने बजा। No, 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 no. New year, new year. सुन ना बहिनी, ओ वाला गाना नहीं है, माँ कसम गंगा में नहीं नहाहूँ। नवा साल में नवा गाना। वो गंगा में नहीं नहाथे बहिनी। चुप ना वो, चल गाबो। तरवर थोड़ी ना पाले तू चंदा। इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो? ए, मोला भूत धर दिस, कइसे लगत हे? पकड़, खींचत हँव। ए, कइसे पगली कस नाचथे गा? भूत धरे कइसे अबे, लगत हे? मार देती बे। अरे दादा। अबे, मत एक बूंद नहीं बचे रे। ये तो तेरी रात तो गिरा दे, इतना महंगा के बे। त मैं का बिगाड़े रे? रात में निकल दी बे। अरे, काहे मारते हो दाई तुम लोग हो? अबे, सबका छोड़। कइसे करथे? ए भूरी, भूरी। अच्छा सोच लगा, और उसका मम्मी टून है, देखा तू एंजॉय कर मिल जाए। तू, तू। ए? ऐसे नहीं करे। आ तो तू, ऐसे नहीं। आ तो तू। आवा, सुना, सुना। हमन एदे पिकनिक मनाए ला आए रहेन नवा साल के, त कइसे अभी आगी घलो नहीं बरे हे? हाँ, दू ठिक कुकुर आए। एक ठा वो देख, साक्षात खड़े तोर तीर में वो। मोर कलवा होती गे हे, मैं हलवा खाए। कलवा आने गे हे। हलवा खा गे। हलवा खाए। ये देख, हवा वाकिंग। अरे, मानो कलवा हो। अब अच्छा ना, हाथ में मोर। ए तो मोर हवे, ते कइसे खींचथस? त दे हा मोर। कल। ए, छोड़। ए, मोर कलवा गवा गे। आओ, चुप आओ, चुप आओ। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। हमर घर वाला मन चुप नहीं करा है, तू मन को। तो हमन कोन अन गा? मोर कलवा गवा। मोर कलवा लावा, हम नहीं जाने। हमन कहाँ लाबो? हमर कलवा हम नहीं जाने, कति कलवा हे त। हमन कोन हो? कलवा। ए मन हमर कलवा न मारे रे वाला मारे। भाग रे, भाग रे। आ, मोर कलवा चल दी दाई, कते भी तम नहीं जाने। दू झन कुकुर मन के ओ, कुकरी खाए। सुंघिया, सुंघिया। हम नहीं चल जाते। वो दू झन कुकुर मन कहाँ? अरे, हम मन तानो। घर वाला वो। फिर आ गया। फिर मारा रे वाला। फिर मारा, फिर मारा, फिर मारा। बहिनी, वो कुकुर मन कहाँ गिस? कुकुर तो गा, कुतिया करा। अच्छा कहे ना। नहीं, बेकार के हे एकदम। लेकिन मोर कलवा गवा गे वो। बहिनी, दूसर करिया खोज दूंगा। भगवान कलवा खोजबे। हाँ, ले चला गा। भाई, हमर नवा साल तो नवा साल रहि गे रे। हाँ यार। मस्त हमन पीबो के धर रहे। बढ़िया दिमाग लगाई चो पी पा के अपन टून हो गे। अपन मन मस्त नवा साल मनाई, हमन ला दूसरी से रे भाई मरत ले रे। कट पछतात हूँ भाई, मत गऊ यार। अब कैसे में चल घर कोती जाबो भाई। मोर तो भाई नशा फाटही तब कुछ जुगाड़ ह जमही अब। सर दर्द दे धरिस गा। तो कैसे करबो कर, नशा फाटही ना तब हमन बजाबो गा, मला तब समझ आही।